ओ बा। हाँ? इयूं कीकर बैठा हो? ए काली, मूं तो बैठो बैठो एक विचार करूं ए काली। कानो? टेंशन वे री मने घणो टेंशन। कानो टेंशन वे? हमके तो काली मारे हेठ एड़ो पोने पड़ी हुई। हाँ। कि तू बात ही मती पूछ। का वियो बा? हाँ, का वियो के मारे 17-18 महीनों रो पगार मैं ठोकाणो। ने राते हेठ ने हेठोणी बी लड़ोणा। लड़ोणा जका में हेठ तो नाटो को देसावर। ने हेठोणी झाटकोणी परी पीरे। ओ। हूँ काली, हमें वो पगार कोण देई मने? इयो के। हमें मूं होसूं मैं हेठोणी जी रे लारे जाऊं वटे। हमें अने हेठोणी रो पीर केटे के गोम है, वो मने तो ठा नी। तो हेठ रे लारे जाओ। हेठ रे लारे जाऊं तो मैं हेठ केटे के गोम गयो, मने तो वही ठा नी। हाँ। ओ, ओ। जको मने तो हमें काली टेंशन वे है। हाँ। मने टकड़ू ने भाव तो काली टकड़ू। इयो। आज जाणी मैं कूड़ ने बोलूं, मने मों मारी सोंगन। हाँ, हाँ। थोड़ भाइयों ने कीजे थोड़को वीडियो धका धके शेयर करे, हेठां पाए जाए तो करो। हाँ, पिया दे तो है। मदद करो परी। नी रे कटा देखे तू। हाँ। एक आधो कटो उचकावड़ो पड़े मैं ती। हाँ। ना, ना, ये तो मोरा है। थोरा है? हाँ। मैं जाणी हेठो रा है। आहा। तो बा।